क्रिपोइन केरा के हगियो आनी तब अभी पेट गजियले रहत ऐसे ना पची जबले कौनो के घर में मार करा के देखम ना तबले ई सारा पेट के पानी ना पची। चल तनी आज कौनो ना कौनो के घरे मार करवावे। कई दिन हो गइल बा गांव में मार झगड़ा करवाइले। अरे साला उ लपेट ना हकारी लागत उहे ई सारो दुनू भाई सन में पहले इतना झगड़ा रहला कि ताकत तो कौवल तक ना रहला। आखिर का भइला अब एकनी में कि सरवा दुनू सन में भट ठेहुना चलत राज ये दुनू भाई सन में झगड़ा लगाओ तनी फिर से। कारे बबुआ लपेटन हाँ चाचा का कहत रह कहाँ धौरल दोपहर में गान मारवावे जाते इसरे ए बुढ़ऊ गान मारवावे नहीं जात खेत में जाता नहीं बिया के तनी कम होई था ठीक बा। अच्छा रे सुनिए तो बड़का भाइयों में फेर राय बात हो गइल बा हनु। हाँ हो गइल बा आ झगड़ा ओकर मौगिए नु करवा देवेले ना तो भईवा थोड़ी झगड़ा करे के चाहेला। हे मोरी बकचोन हाथ बानर का जानी आदि के सवाल जो फिर काहे से मिलल बा। काहो का कहला तनी फिर से कहबो। छोड़ बुरी जो जहाँ जात रहिया। ना तू कुछ कहला हा फिर से बोलबो। देख बाबू कहन तो कहबे कि भाई सन में चुंगलई क के झगड़ा लगावता ओही से नहीं कहे के चाहत। ना तू कह कौन बात बा तू पहले बतावा। अच्छा ठीक बा कहतानी लेकिन बीच में कतई हमार नाम ना आने चाहिए। अच्छा ठीक बा बोलो ना भाई। अच्छा देख जब तनी के दोनों भाई में झगड़ा रहल तो तोर बाबूजी केकरा में रहले। हमारा में रहले हो। अच्छा ठीक बा तो तोरा के एगो बान्हो पके खेतवा लिखले बारे। अच्छा तो लिखी है ना सेवा पानी करता नहीं हम तो लिखियन के करे के। यही से मिलल बा। एक दिन दोनों मर्दे मेहरारू खेत में बतियाव तो लपेटना से अलगा रहल जाई तो सारा जमीनवा ओकरे नामे कर दी बुढ़वा साला। लागता लपेटना से कसहू राय बात करे के पड़ी तबे बुढ़वा सारा जमीन जायदाद हमनी के नामे करी समझली। यही से मिलल बा। अच्छा ई बात बा रह जो सौरव के जमीन जायदाद करवा देता नहीं उनका नामे आज। चिंगारी तो लगा धनी अब आग लागल देरी बा। चल तनी देखो तनी कब ले आग लागता। चल के आज कसम सर से झगड़ा करके हमरा अलगा होके के पड़ी ना तो सहियों में सारा जमीन लिखवा ली तो बाद में हमारा लाड़ धरे के पड़ी। अरे लपटना तोरा के तो भेजले नहीं है खेत में ते जब थानी में बैठ के गांड से चौकी तुरत रहे। चल सरवा चल जल्दी जो जल्दी जाके बिये के खेत देख। हमार लाड़ जाता नहीं आज से रह जा। अरे सरवा तोरा का भइल बारे जिल्लाड़ फुद कइले बारे। सर भौजी के बनावल भर थरिया हुरा तारा दाल भात लौकी आई जब थानी में आके बैठ के गांड से चूरा तारा चौकी। आ मुँह मारो तुहार मौगी के बनावल दाल भात लौकी आज से खुदे कर लेम से अपन मर्दे मेहरारू अपन चूल्हा चौकी। तोरा के बना के अगर ना खिए तोर भौजी तो तोरा के तो खियाई देती बढ़िया से तोर मौगी। सरवा ते अपन मौगी के बड़ाई करतरी हमार मौगी के शिकायत करतरी। अरे सरवा ते हमरा पाहत उठलिया रे। और मार मम्मी साला पेट के पानी पहुँचल बा। कारे बाबू 12 चियर ले हो बुढ़ाऊ आधा गल गोड़ कबर में तबो तो ऐसे नहीं रहल जात सबर में। अरे बाबू ठीक कहता रे ई कौनो बात भइल इनका कहे के चियर ले बाड़ सब ले बाड़ सन झाड़ झोकार दलन कह के हमरो। कारे बाबू बूढ़ पुरानिया हो गए तनी से मजाक का कलनिया तनी के तो बुरा मान गइला हस। अच्छा मजाक कइला है आवा बैठ। चाचा हो देखो दोनों दोस्तों में होना से होना जाता रहन सो। अरे बाबू दोस्ती भइल त कनिए के भइल ना दारू पियले सन ना गांजा पियले सन ना लंबिया बाजी करले सन अपने में मस्त रहले। अच्छा ई बात बा बड़का जय भी बनल बालो
रह जलो सरौलो काले झगड़ा करा के अलग करावत का रे बबुआ मोहन कहाँ अकेले अकेले घूमत रहीस रे सुहाना नहीं के साथ में। अरे चाचा एगो काम से बाजारे गइल बा। अच्छा तो तनी के तो कहला सन कि ना दारू पियनी सन ना गांजा पियनी सन ना लौंडिया बाजी करे सन। हाँ हो ना बतियानी से कौन लड़की से। तो फिर कल सुहाना का करत रहुए रे सजिए खान रे देखबे। अच्छा भोसड़ी के हमरा से कह के गतारी खुदे धैले वाला बेरिए के बीमारी ना छोड़म सार के रह जा। अच्छा बताओ पूरा जवार में नाम रहला तनी के दोस्ती के ई बात तोरा से कोई छिपावे के चाहिए ओकरा। देखो आज कह तनी सार के हमरा से छिपा के लड़की से बतिया होता। बस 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 एकनी के दोस्ती के अब करा दनी दहीन। अब लोग जाके देखे एकनी के फाइटिंग बड़ा नाम लेता लो एकनी के दोस्ती के। अब जाके देखियो लो झगड़ा। अरे सर ते हमरा से गद्दारी कइले बाड़े। हम गद्दारी कर लेबानी? हम का गद्दारी कर लेबानी सर कि तू हमके मारता रह? कौची गद्दारी कइले बानी सर? मोए गांव में हाला बा कि लड़की से बतियावत रह हमरा से नख बतैले। लड़की से बतियाले? कौन सर वाला लगे हम लड़की से बतियाले रे? देख सर देख वीडियो लड़की से बतियावत रे बैठ के। कल बाहर वाला भौजी फोन कर ले रही उनके से बतियात रही सर। सर जब देहुआ बूढ़ा तो कहबे हमरा से कि ते लड़की से बतियावत रहिस। भाग रे सर ते चुंगला के बात मान लिया ओकर वे काम बहने उन्हें झगड़ा लगावत रहे। झगड़ा लगावल बन चल ओकर झगड़ा छोड़वा जा लगावल चल। चल बैठ त सारवा के मारल जाओ सब झगड़ा लगावल छोड़ा दियो सार के। रे मोहना सोना कहाँ रेस बड़ा सरे दोनों तनी के साइकिल से। देख ना भाई जग देहुआ बूढ़ा साला हम दुनिया में झगड़ा लगा दे रहला वही चूल्हा को खोजत तनी सब काले खातिर। हाँ रे भाई वही सर के चलते तो हमार कपार फूटल टूटल बा। सरवा दोनों भाई में हमनी के झगड़ा लगा देले रहुए काल। चल सर चल हमनी के कारण में तेहू कर ली है चल। हाँ चल चल सरवा बगीचे में रहे लगे सरवा दिन रात। चल काढ़ल जा सर के।